एली हो कर दुख ना खीस आ गई तोहरे गांव में झूला के पीस आ गई गर्मी में ताड़ी आ गई है लगन में साड़ी आ गई क्या अब तेल चाटा का सामान लो अब बाजार में भाव से देहात में नाप से लेबे बेना कवनो झोल बा हम कहतनी यही में तकिया के खोल बा लेला आजा तेल चट्टा के गाड़ी पर तेल चट्टा के तेल चट्टा हाँ तेल चट्टा अच्छा तेल चट्टा ना का नहीं नाम ना अच्छा नाम है अब का साड़ी बेचे के ताड़ी पिए खातिर नहीं वो कुल बेचे बोला तो रहनी जा कहती अंका अच्छा साइज बा साइज बा अरे कौन साइज का तनी कौन साइज ले अरे रोड साइज कोट मोट साइज कुल बा हां तब का मसारी बा का पलंग तोड़े वाला तब का पलंग तोड़ मसारी है पलंग तोड़ मसारी है हां बढ़िया बा तब तो कितना के रेट बा एक रेट बड़ा कम है हो कुल खड़े गाड़ी है को मीटर के हो कि थर्मामीटर लगा के थर्मामीटर लगा के 12-13 मीटर होई देख जी वो तरह काहे कहतनी कम से कम 40 रहे के चाहिए 40 8 गो हमारा ऐसे नहीं ठहरा पलंग बटुए 40 का आई हाई हां हमारी ये गड़ी पहचान हमार को नहरा में दुकान है बेची ना साड़ी ना पी ना ताड़ी हो पी सिगरेट बोली खाली हम एक रेट हो अरे पागल बोल हनी का बोला सामान मन लेवे आई बन त का बहस कइले बनी तो ले ले सामान कुछ हग ना थे ऐसे ना तो कहले ना कि ये हमर काम बा खाली कपड़वे बेचे वाला के नाम बा ले ल अच्छा ठीक बा तो कहले ना कि मार देने कुछ और काम से काम होला काहे ना होला कुछ और काम से काम होला तो मतलब मिल जाई मिल तो बोला कैसे बोली कुछ कैसे बोली तो कहले ना हां कि जुगाड़ से मतलब मिलेला काहे ना मिलेला कुछ और ना जुगाड़ होला जुगाड़ से मतलब मिलत है ओमा कहीं ओमा के दो को पतो ऐसा हमार अरे तो पतो घर के पतो हरिसन बाहरी घर के बाहरी होलिसन तो पतो के काहे ना होला सब कुछ होला ससुर में होला भसुर में होला कहे देवर से होला अरे ना ये करा में कोनो झोल बा हम कहतनी कि तकियो के खोल बा अच्छा तकियो के खोल बा हां खोल दी बा हम कहतनी कि देखो हां बोला आराम से तू अपन जौची कहतनी तौची मान जा ठीक ना हमर मम्मा का ना है उम्र के ना हबो ना तो हम देखो आराम से कहतनी नहीं ना तो फिर हमसे बुरा कोई ना ना फिर बाद में पछताए करी ना जायद हमर काम नहीं के कुल काम नहीं थे ना हम जैसे कहतनी ना कैसे देखो तू मान जा नहीं ना ये तो वरना हमसे पूरा कोई ना हो ठीक ना हमारा से तो देखो शमशान भी नहीं के बच के गल तो तू कह बड़ा नहीं ओइसन कुल काम ना होई हमरा हम कहत नहीं चुपचाप दूगो निकाल के दो हम लेके जाई नहीं दे मामू वरना पूरा देवे के कर दी धुलाई तल गई ना वो अलग का बात है लगा तो तू तो ना सुधरबो नहीं हम नहीं दम आ पैसा लगल हमार पैसा लगल है तब का पैसा लगल है ना तो पैसा के हम जीवा तो नहीं ले हनी हां हम जैसे कहत नहीं तैसे तू ना मानबो ना मानो हां ना ना आखिरी बार कहत नहीं ना मानो हो हां हां हम हो हम हो अरे हमनी के गांव के मर्द तने रानू के का बुढ़ावा का करता रे हो बाबू हीरा रे का हो गेलो बेचे वाला है रे त काहे उ गला के भागत काहे बुढ़ावा लंडबाजी करता रे हैं हम नहीं भागत और हमें बड़ हीरा बन हमार हीरा ना हो हमनी गांव के मेरा अरे जा तो
भैया मरी जी हाँ मरी जी हाँ अरे रहे तो छोड़ दो लौटबाजी करता छोड़ दो ना तो मरी जाई हो बुढ़ावा अरे रहे तो ढलो भैया रहे तो मारो सामने जब शादी न अरे रहे तो लौटबाजी करो पहले रुक जा छोड़ पूछ लिया जाए तो पहले पूछ अरे मारा मत जाए कहाँ हो गई कहाँ भइल कहाँ भइल काहे के दावा काम बेचा तो हामी ना तो हाथ जुगाड़ उगाड़ से मिलेला तो मम्मा का ना हीरा लइका पूछ लिया ले तो बुढ़ा केमनो छत्र हम निगाह अब भैया जाना फिर हम गलती देखा भैया हम कौन करीला हो नहीं तो गलती काम हम आज तो नहीं है भैया कर लो सामान भर लो भादो हनी देखी जा गांव के लोग सब देवर लगम जब पूछे जे तो हम कौन का बात बा बात नहीं के देवर बाबू हम जात रहे रात के बुढ़वा हम के परियारी टोटक करत रहे कहत अरे बुढ़वा हीरा मम्मा के ना तू हीरा भीतर हीरा खड़े मारा ओ सब में छोड़ दे बहुत बढ़िया नहीं ना बाबा ए बच्चा तू नहीं रहते ना मार के बसीर के टाका तोड़ देले रहता कुछ ना हो कुछ मत कहे बहुत बढ़िया छोड़ कुछ नहीं ए भाभी अरे चलो घरे चलो लिया चलो अरे के बाद कसम क्रिया खात है गांव में लात ना धरे पाव ना धरे चली कहता है पूरा पादम नहीं का मैं अगम ना हो हीरा चलो चलो घर खेत में गाँव काटे तो यार ऐसे चल